मैं ह जात हूँ साजा मोर माल पकड़। तो संगवारी हो, मैं जात हूँ साजा मोर मम्मी ल पकड़ के। आज वो ह बइला पोरा बेचे ल जावत हे। तो का हे, अभी नदिया में पानी आ गे हे, तो डैम के ऊपर से चलत हे, तो नहीं आ सके पैदल। तो मैं अभी गाड़ी में छोड़े ला जात हूँ साजा, मतलब साजा पहुँचने वाला हूँ, तो दिखाता हूँ आप मन ला। तो अभी का करत हे, बता सकत हे? वो अभी बइला मन ला रंगात हे। तो कामे कामे रचाथे वो? अउ घेरू जी की, अउ एहे लाल वाला एहे में। हाँ, ए दे हमर पापा रचात हे बइला, अउ माँ ह रचात हे, अउ साथ में महू रचात हे। अउ वो जो कटोरा में धरे हे ते का हरे, घेरू जी। अउ ये दे डंडा कमंडा, चुकी, जांता, है नी? ये का हरे, कढ़ाई। कढ़ाई। पापा हा। अब ये दे। वो का हरे? बाल्टी हरे, वो हाथ दे हा। कमंडल असन दिखत हे बाल्टी। है नी? अब वो गघरी हरे, अभी माँ धरिस ते हा। अब वो हा ओकर परई, ना? आज ये बना हे, ये हरे गघरा बड़े वाला, अउ ये हरे ढक्कन, अउ ये हरे कुकर, अउ ये ओकर ढक्कन। तो आज बना हे कुकर अउ ढक्कन, देख सकते हो। अउ ये पार हमन ह सुखान अभी कच्चा जो है सिली चुकी, नहीं, सिली अउ चुकी है अउ पोरा है अउ एक गिलास है अउ ढक्कन है अउ वो पार है पोरा के ऊपर में लगथे जांता ते है, ये दे देख सकते हो, ये दे ऐसे सुखा है अभी। अभी का है, बहुत सारा सामान बचे है बनाए बर, तो अभी बनात जात है। अब बेचई भी शुरू हो गए है हमर मन के, तो बेचे वेचे ल भी जाथे सुबह सुबह ले, अउ ओकर बाद आके बनाथे। ये देख सकते हो। तो संगवारी हो, आज मैं खाली हावों, तो अउ मइके चले गए हे तीजा, तो मैं आज अपन रूम ला थोड़ा से फोटो मन माढ़े रहिथे, मतलब पूरा डालत हूँ, दीवार में सजावत हूँ, तो देखत रहो ब्लॉग में। और सबसे पहले तो कुर्सी में रख रहे हूँ, एक रख बड़े बड़े फोटो है, और मोर पास हथौड़ी भी रखे हूँ, खीला भी है, तो देखत रहो ब्लॉग में। अब ये दे हवे फोटो, एला लगाना है। अउ कुछ कुछ एदे कर फोटो हे दे, तेला लगाहूँ मैं ह दीवाल में। एक ठन ला लगा रहे हूँ अभी। अब एक ठन एला लगा देथव। ए दे दोनों लग गे, अउ कुछ कुछ अउ बचे हे एमे, ओला मैं ह लटकाहूँ अउ लगाहूँ। हमर शादी करे कमल पेंटर खुरसुर वाला लिखे हे, अउ ये गिफ्ट, यहू ल मैं ह अभी हमर फोटो नहीं आहे तो मैं ह जे ह लगे तिही च ला लगा दे हूँ। अउ ये हरे हमर फोटो सगाई के, हमर जो दोस्त हे दद्दू, जानू, मोहित अउ छन्नू, सोनू, रानू, जय किशन, ये मन ह गिफ्ट करे हे ये वाला ला। बहुत अच्छा हे सगाई के फोटो हरे। ये देख सकते हो। सगाई के। अब ये हमर शादी के बारात के। अब ये दोस्त मन दे गिफ्ट एला। देख सकते हो। तो संगवारी हो, अभी आज जन्माष्टमी, हरे कृष्ण जन्माष्टमी। तो हमर गांव में तो उतना मज़ेदार नहीं मनाए, पिछले साल से मनात रहेन, 3-4 साल से, लेकिन ए साल तो नहीं मनात हन, काबर कि कोई साथ देवइया नहीं है। और मैं अभी घर के बाहर में खड़े हूँ। तो हमर छत्तीसगढ़ के जो खेल है, तो हमू मन छोटे छोटे रहेन तो बहुत खेले हन, जैसे बांटी भांवरा। तो अभी हमर पारा के लइका मन ह बांटी खेलत हे। ये दिखात हूँ आप मन ला बांटी कैसे खेलथे तेला, पास से दिखात हूँ। ये हरे मनसा, मनीष। हाँ, दे लइका मन खेलत बांटी। ए दे दोलन हा भागत रहिस हे। ए दे, देख सकत हो, ये हमर चाचा घर हरे। ये हा चाचा घर, और ये बड़े बाबू घर हरे, ये हा। और ओकर जी दिखत ते हमर घर हरे। ये देला कथे माटी तेल। ये माटी तेल कथे। इला? हाँ। हाँ रे, तोला माटी तेल कथे। तो कैसे ये दोलन कहाथे? दोलन कहाथे बे? दोलन कहाथे, दोलन माटी तेल कहिके। हम तो नहीं कहन भैया। आओ दे, टूरी मन ह बैठे ऐसे। हाँ, कोतवालिन हा। छोटे कोतवालिन। अब बोड्डू, अब बोड्डू है, बोड्डू। ये मनीष हे, ये दिख रहे दुकान वाला मनीष, ये दिख रहे घर हरे। लाइक करो। मनीष घर। कान में। अरे मनीष। दो शब्द। भगा गे, भगा गे। तो संगवारी हो, ये हरे हमर छोटे संगवारी दोलन, हमर घर के पीछू वाला घर हवे बोड्डू। तो रोहन कुछ बोलहूँ कहाथे, का बोलबे रोहन? हाँ संगवारी हो, लाइक करू चैनल ला हमर। हो गया। अब रे, चैनल ला लाइक नहीं होय रे, वीडियो लाइक होथे। हाँ, वीडियो लाइक करू। शेयर होथे। हाँ। वीडियो लगा। चैनल ला ना सब्सक्राइब करो। हाँ। कथे का? ये तो ऑन नहीं है, ऑन नहीं है। ऑन है बे, पूरा चलत हे। वही तो बड़ी भाई। तो एकर कहना है कि चैनल ला सब्सक्राइब करू और वीडियो ला लाइक और शेयर करू, ऐसे कहना है ओकर। बाकी वो नहीं बोल सकत हे, नहीं जी? हाँ। हाँ भैया। टाटा, टाटा, टाटा। ले तो, ले टाटा कर दो, चंचल। टाटा कर। ले तो। ले तो। ले तो। अच्छे, हाँ। मम्मी, कहाँ है मम्मी, पापा? सूजी, अउ सूजी आज कतरा बनही, तेकर बर सूजी ला तलत हे थोड़ा से, अउ बनही मिर्चा भजिया। ये मिर्चा पूरा कटा गे हे। अउ ये का हरे भजिया के, मिर्चा भजिया के? बेसन। अउ वो हा? आटा। आटा काबर? पूड़ी बनाए बर, पूड़ी बनाए बर आटा। अउ अभी ये दे नोनी हा, माँ हा लग गे हे काम में। 1 किलो का आटा, एक पाव बन निकाले हैं। हाँ, वो दे आटा, और कहाँ कहाँ ये डालडा, ये हा डालडा। ए, पूरा तैयारी चलत हे अभी हमर घर ये के का बोलथे जन्माष्टमी के। अउ का हे, आज मैं उपवास हूँ, तो कारण से अउ ज़्यादा तैयारी चलत हे। अभी घर में हावों। सब कोई, हाँ, मैं खाऊँ, सब लेके जा। सब लगे हैं, पापा भी बैठे हैं। तो संगवारी हो, अभी तेल गरम हो चुके हे, नहीं मतलब गरम होवत हे, पूरा होए नहीं हे। अउ एती तैयारी पूरा हो गए हे, बेले के शुरू हो गए हे। अउ अभी का हे, हमर सब कुहारी धंधा चलत हे, तो सुबह ले हमन हा बेचे वेचे ल चल देथन। मैं तो नहीं जाऊँ, माँ पापा मन जाथे। संगवारी हो, अभी चलत हे पूजा के तैयारी। अउ ये हरे हमर देवता वाला रूम। अउ एकरा हे लड्डू गोपाल अउ शंकर भगवान हे दे। अउ दिया ला जला डरे हूँ, बाकी अभी तैयारी चलत हे। अउ ये तरफ अभी ये दे पानी, हूम, नारियल, सब चीज अभी तैयारी चलत हे मोर पूजा करे बर। तो दिखात हूँ, ब्लॉग में बने रहो। हो गया। तो संगवारी हो, ये हरे मिर्ची भजिया पक गए हे, अउ ये पूड़ी। आज दो ही सब्जी, सॉरी, दो ही रोटी बना हे, पूड़ी अउ मिर्ची भजिया। अब पूजा उजा कर डरे, पूजा पाठ, अउ भोग भी लगा डरे। अब भगवान ला भोग लगाहूँ, लेकिन हमर मन के भोग बचे हे, तभी हमर मन के भोग लगाबो।